जिंदगी में सब जरूरी बा इंसान के पास। जरा मेरी नौकरी बा ओकरा मेरी छोकरी बा बढ़ले बा तारा मेरी छोकरी बा बा तोरा से ज्यादा भाग्यशाली केहू नहीं खे। तनी कौन दिखाई भैया तो कि पहले से ज्यादा लगिले चॉकलेटी सुना दो ये महीना में बनल बेटी। ये जी आज प्यार आशीर्वाद दुलार प्यार तोहरो लोग से कम मिला दे। ताली बजा के हल्ला करा तू लोग आ तू हो वाह इहे प्यार रहे के चाहिए आजीवन रहे के चाहिए। प्यार करत आजीवन कर मत मरत तनिको भर मत कर प्यार करत आजीवन कर कि पहले से ज्यादा लगिले चॉकलेटी और सुना दो ये महीना में बनल बेटी कि नहीं हर में रहलू टूटी ससुरवा में मोटलुए जा। कहता यार ये बताओ जब तू कुंवार रहलू तब पियवा से पहले हमार रहलू बताओ आ जब तार बियाह हो गई तब तू मोटाई लगे। अच्छा रउआ ये बताई कि रउआ डांस करे आइल बनी कि मारपीट करे आइल बनी? पहले हमरा ये बताई। रउआ देखत रहनी कि जब हम आईनी रउआ ऐसे नु नाचत रही कि लगत रही कि बस कर रउआ कूद जाई पर ई सब करेली आ कह कि यार आप देख लेते हैं यार चाहे पार हैं ना नु मारपीट देख। अच्छा इनके देख के ना लगता कि पक्का ही मारपीट करे आइल बड़ी क्या बात देख लेते हैं कौन है टक्कर में। बड़ी सुंदर वाली सुघर वाली भगवान करे रहुआ 3-4 गो बियाह हो। अरे 3-4 गो में से एको गो तो हो यार। अभी तक हमरा तक के आशीर्वाद नहीं की देती 3-4-5 गो बियाह हो। अनुपमा जी अभी तक तो 10 वाले हो गई। किसका अब हम इतना पर्सनली तो नहीं जानत मैं कितना भइल बा बियाह एके के पसंद बा जिले जाओ पसंद ना हम चले घरे तारा लग के ले लोग चिमनी पे इतना पथोई है ले। मुझे तो कोई आशीर्वाद ही नहीं देता कि जा भाई तार 10 गो बियाह हो 10 गो में से भैया एक सागर मेरा एक गो तो बियाह हो हमार क्यों आशीर्वाद नहीं के देत हमरा ऐसे कि हो गई नहीं कंगाल हम तमाल के चक्कर। एक गो बा इतना लोकरा से लड़ी ला कि बस सही देखत नहीं कि हर 2 हफ्ता हमारा ब्रेकअप होत रहेला। क्या करा जाए आप लोग देख लीजिए इतना हमको प्यार देते कि आप लोग को छोड़ के जाने का मन ही नहीं करता। क्या किया जाए जिंदगी में कुछ है नहीं खाली पैसा कि नहीं हर में रहलू टूटी टिहरी अरे ससुरवा में मोटलुए जा। आइए के बेलल रोटी खइलुए रुका हो कि नहीं हर में रहलू टूटी यही का करता रहा कि ससुरवा में तलाके अच्छा भाई कि तुम लोग गायक ना भइला ना तो हमनी के तो पेटे पे लात चल जाए इतना तो सुगर का उतर तनिया जिनका हाथ में मोबाइल लेके तनी अपने के लिए एक बार जोरदार ताली रवा सभी बजा ले तलागे सही रोटी खइलुए तलागे सही रोटी खइलुए
देखी विकेश सिंह जी प्रखंड प्रमुख साहिबगंज बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार भगवान से ये कामना करे और आगे बढ़ी आराम से कहबन विटामिन तो हर पिया उनु हो पियले बड़े कहबन विटामिन पिया उनु हो सेवा सेवा चमके नु हो कैले बड़े लइकी कहत है कि सुनो तारा भीरी रहने नु त दुबरा गेल कि सुख पावे तना कहीं हो कि हम दिन भर बैठल रही हो ना भैया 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 ए भैया अरे सुनी हमार बात सुनी प्यार से कुर्ता वाला भैया आराम से प्यार तनी बोलाई नु कुर्ता वाला भैया भैया रहे दी ऐसा ही रहे दी जे कबालो में अरे आगे ना खाली बात के खाली इज्जत करी नॉर्मल तरीका से रही केहू के कोनो दिक्कत नहीं कि सुख पावे कितना कहीं हो साउंड की वजह से रवा सब तनी पीछे हो गए कि हम दिन भर बैठल रही हो हाय कि सरधा कपूर जैसा फूल बोल कैसे हो कैलुए सरधा कपूर जैसा फूल बोल कैसे हो कैलुए अवधेश सिंह जी जिनकी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार भगवान करे अरे कहाँ गए नहीं अवधेश भैया कि गुलू गुलू गाला दुनो अरे भइल बा हो अरे बुआ जइसे कहबन विटामिन खइलू अरे गे हो सुनर की हो गइलू ई बताव अवधेश भैया के कोरा में जइते हमरा भूल गइलू तनी अब है इनकर तो कुछ कहे कि भी मन नहीं करत कि अवधेश भैया के देखते हमरा भुला गइलू प्यार भैया हैं पेट में ट्रेबल ना भूलेलू प्यार बाकी ना उनकर से बानू अरे हमरा से प्यार करके कुछ मिली जी ना सब कुछ मिली तब तो अभी तक गलत फहमी में जियतरू उनकरा से प्यार करबू तो बहुत चीज मिली बहुत कुछ मिली प्यार आशीर्वाद अलग से मिली गाड़ी बंगला का नहीं क्यों उनकरा फिर दो चार गो लइको मिली लइका पैदा करे करे तो हुए रही है भाभी मार के भगा दिया घर से हमरो के तोरो के कहिए कि बताओ हमारे घर आके हमारा घर तोड़ दी हैं कि अरे सोनू के कदरानी के ई पानी हां जवानी के लेकिन ई जवानी के पानी नहीं पसीना एक कहतरी पानी हां जवानी के थोड़ी पसीना चुआ संजय विशाल आथे सारी के कैसे भूलैलुए